नमस्ते प्रणाम। मैं ममता मौर्य अपने YouTube चैनल पे आप लोग का स्वागत करती हूँ। पैर छू के प्रणाम करती हूँ। उम्मीद करूंगी कि आप लोग भी अपना आशीर्वाद हमारे चैनल पे बना के रखेंगे। दीदी के चैनल पे भी रेलगाड़ी की तरह चल रही है। तो भैया हमको अब क्या करें, धीरे धीरे बोलने नहीं आता, फास्ट बोलती हूँ। तो आप लोग लाइक सब्सक्राइब करिएगा, कमेंट करिए। गीत लेके आए हैं, गाड़ी गीत है, कैसा लगेगा कमेंट में जरूर आएगा। फिल्मी तर्ज पे है, थोड़ा अच्छा लगेगा आप लोग को सुन के। अब कितना अच्छा गा दीजिए, आप लोग के तो अच्छे ना लगा तो पसंद है ना करत बन। तो आइए दोस्तों सुनाते हैं गाली गीत, जैसा भी लगेगा कमेंट में बताइएगा आप लोग। तो आइए सुनिए। चलिए तो आइए सुनिए। आई हो दादा कैसन ससुरा के चरितर बा। आई हो दादा कैसन ससुरा के चरितर बा। साड़ी लैले लहंगा लैले उहो सारे फाटल बा। साड़ी लैले लहंगा लैले उहो सारे फाटल बा। आई हो दादा कैसन ससुरा के चरितर बा। आई हो दादा कैसन ससुरा के चरितर बा। आई हो दादा कैसन बसुरा के चरितर बा। आई हो दादा कैसन बसुरा के चरितर बा। हरवा लैले नथिया लैले उहो सारा पीतल बा। हरवा लैले नथिया लैले उहो सारा पीतल बा। आई हो दादा कैसन बसुरा के चरितर बा। आई हो दादा कैसन बसुरा के चरितर बा। आई हो दादा कैसन देवरा के चरितर बा। आई हो दादा कैसन देवरा के चरितर बा। एक दांत ऊपर बाटे एक दांत नीचे बा। एक दांत ऊपर बाटे एक दांत नीचे बा। आई हो दादा कैसन देवरा के चरितर बा। आई हो दादा कैसन देवरा के चरितर बा। आई हो दादा कैसन अगुआ के चरितर बा। आई हो दादा कैसन अगुआ के चरितर बा। एक आँख ऊपर बाटे एक आँख नीचे बा। एक आँख ऊपर बाटे एक आँख नीचे बा। आई हो दादा कैसन अगुआ के चरितर बा। आई हो दादा कैसन अगुआ के चरितर बा। आई हो दादा कैसन पंडित के चरितर बा। आई हो दादा कैसन पंडित के चरितर बा। एक कान ऊपर बाटे एक कान नीचे बा। एक कान ऊपर बाटे एक कान नीचे बा। आई हो दादा कैसन पंडित के चरितर बा। आई हो दादा कैसन पंडित के चरितर बा। आई हो दादा कैसन पंडित के चरितर बा। तो हमारा गीत कैसा लगा कमेंट में जरूर बताइएगा दोस्तों।